ओकर नाम ना रुनझुन हे। माँ कसम भाई, पूरा शरीर रुनझुना गे रे। झुन हवा साथ में। शरीर झुनझुना के तीर में खड़े हे त। अरे पप्पू के शादी के टेंशन के बारे में बताहूँ ना तो तुंहर फट जाही। जी मैम, आप मन एलएलबी करे हव, सर के लिए वकालत थोड़ी लाए हव पिक्चर में। काबर कि तीन तीन चार तो हीरोइन हवय। कुछ अगर मोर घर के मन तोला पसंद कर लिही, त हमर शादी हो जही, अउ अगर मोर घर वाला मन तोला पसंद नहीं करही, पीतल के लोटा में सोना के थारी, तोर मोर बीच म अंतर हे भारी। निगेटिव वर्ड बोलथे ना, त ओमन ला दिखाए बर एक ठो पिक्चर तो करना ही रहिस हावे। मैं हा तोरे चम, मैं हा तोरे चम। संगवारी हो, छत्तीसगढ़ के दो एल्बम स्टार कर जो है फिल्म रिलीज होने वाला है। फिल्मी इंडस्ट्री में जो है कदम रख चुके हैं, एंट्री हो चुके हीरो हीरोइन हमारे साथ में उपस्थित है। झरनेश शर्मा, देवांगन, प्रेम तरीका से आप मन के स्वागत है। धन्यवाद। कैसे लगत हे आप मन, कितना ज्यादा एक्साइटेड हो? बहुत बढ़िया लगत हवय कि एंट्री होय हमर मन के आपके द्वारा। सबसे पहली तो सबो झिन ला जय जोहार, नमस्कार। और हमन ला बहुत अच्छा लगथे, कोई ला भी अच्छा लगही कि पब्लिक के बीच में आत हन, बस मया दुलार के भूखा हन अभी फिलहाल तो सबो झिन के कि आए हमर फिल्म ला देखे, 3 जुलाई के आवत हवे तेला, पप्पू के शादी में भारी टेंशन ला। जी जी, पप्पू के शादी में भारी टेंशन, काला टेंशन होही सर, बताओ। टेंशन तो हमन ला टेंशन हो गया कि पिक्चर ला पब्लिक तक कैसे पहुंचाना है। पब्लिक तक पहुंचाना है, वही सबसे बड़े टेंशन है। और पब्लिक मन आही, अपन टेंशन ला लेके आओ और यहाँ से मजा लेके जाओ। पिक्चर फुल कॉमेडी भी हवे, हर जगह में कॉमेडी है। हमर छत्तीसगढ़ी संस्कृति बर बिहाव ला लेके बने है, कुछ अलग है, बहुत कुछ अलग हवे फिल्म ह, और देखू तो मजा आही आप मन ला। जी महिमा मैम, आपके फर्स्ट फिल्म है एज ए हीरोइन के रूप में, ये सबसे पहली सबो झन ला नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो हाँ, ये मोर पहला पिक्चर है, पप्पू के शादी में भारी टेंशन, यूनिक पिक्चर है और बहुत अच्छा कॉमेडी पिक्चर है। तो बस आप मन के मया दुलार और आशीर्वाद चाहिए। और का ही बोलों, आप मन जब पिक्चर देखू तब पता चलही कि कतना मेहनत करे हन हमन। और हाँ, आप मन ला बिल्कुल टेंशन नहीं होय, टेंशन तो हमन होथे पिक्चर मा। आप मन अपन टेंशन ला लेके आओ, टेंशन ला छोड़ के जाओ। जी जी मैम, आपके बारे में थोड़ा जानना चाहबो कि आप मन एल्बम के दुनिया में रहे हो, अब फिल्मी इंडस्ट्री में जो है एंट्री हो चुकी है, कैसे सफर रहिस हे? सफर तो थोड़ा स्ट्रगल रहिस हावे, तो अब एल्बम वगैरह करत रहे, तेकर बाद मूवी। पहली से सोचे रहे कि आप मन ला जो है अब एल्बम के बाद फ्यूचर में ये हीरो की हीरोइन के रूप में काम करना है, ऐसा करके? पहले से तो नहीं सोचे रहे, गलती से आए हूँ इंडस्ट्री में। लेकिन जब इंडस्ट्री में आ गया ना, तो इतना ठान के रहिस हे कि एक ना एक पिक्चर लीड करना है बस। फाइनली आते मैम। हाँ, काबर कि कई झन मन बहुत सारा कुछ कुछ निगेटिव वर्ड बोलथे ना, त ओमन ला दिखाए बर एक ठो पिक्चर तो करना ही रहिस हावे, तेकरे बर मैं आए हूँ। और बाकी जनता मन के मतलब कि मया दुलार मोला लेके आइस हावे। अउ का बोलों बस, लेकिन बहुत ज्यादा खुशी होथे मोला कि पहली बार मोर पिक्चर इतना बड़े स्क्रीन में चलही। जी सर, अब जो है, अब चला आप मन के फिल्म के किरदार के बारे में बात करबो। तो सर, रुनझुन हवा साथ में। हाँ। रुनझुन थोड़ी लग गे। नहीं, रुनझुन रुनझुन तो लगा थोड़ी गे। शरीर झुनझुना के तीर में खड़े हे त। और रहिस बात किरदार के, तो किरदार एक जो गांव के व्यक्ति रहिथे, वो अपन आप ला देख सकथे पिक्चर में। जी। ऐसे ही कुछ किरदार, कैरेक्टर है ओमा के, कि एक गांव के व्यक्ति अगर सीट में बैठे और पिक्चर ला देखही तो ओला लगही कि अपन आप ला देखत हो, इस प्रकार से कुछ हमर किरदार हवे। जी महिमा मैम, आप मन इतना सुंदर, आपके खूबसूरती का राज है? अरे बाप रे, मेकअप के कमाल है। अउ का, सुंदर तो सब झन रथे, बस ओला मेकअप करके थोड़ा और ज्यादा निखार देना पड़थे, तो बस वही मेकअप के कमाल है। जी नहीं मैम, आप तो नेचुरल सुंदर हो मैम। अरे धन्यवाद सर, नेचुरल में देखोगे तो भाग जाएंगे सब। रुनझुन के किरदार कैसे रहने वाला है फिल्म में मैम? रुनझुन के किरदार एक नॉर्मल लड़की की तरह ही है। एक ऐसे लड़की, मतलब संस्कारी लड़की, जे ह मतलब कि अपन मम्मी पापा के मतलब कि इच्छा के बिना कुछ नहीं कर सके, ऐसा वाला, मतलब कि ओकर मन में ही ये नहीं आए कि मैं ओमन के खिलाफ जाके कुछ करूँ। तो एकदम संस्कारी, सिंपल और बहुत बेस्ट कैरेक्टर है, मोला तो बहुत पसंद आए रहिस हे। और कुछ कुछ कैरेक्टर मोर से मैच भी रहिस हे, तो बहुत अच्छा लगिस हे कैरेक्टर ला करे बर। जी। सर, ये मा तो आपके चार चार पाँच पाँच ठो हीरोइन दिखत हे भाई, का चक्कर का हे, वो समझ नहीं आइस हे। चक्कर काही नहीं हे। चक्कर अइसे हे, मैं बोला तो फिल्म देखहू तो समझ में आही, चार पांच झन हीरोइन हे कि छह सात झन हे ते ह। जी। और कहानी के बेस में ही हे कि छह सात झन हीरोइन दिखत हवय, चार पांच झन। जी। पिक्चर ला देखहू तो एक से एक हीरोइन मिलत जाही आप मन ला। जी। सर, फिल्म के अनुभव साझा करहू सर, फिल्म ला बनाए में कितना डिफिकल्ट गिस, कहाँ कहाँ शूटिंग करे हो? फिल्म ला बनाए बर तो देख, सबसे पहली हमन एल्बम में काम करत रहेन, तो एक छोटे स्तर में काम करत रहेन, बड़े स्तर में गेन तो हमन ला बहुत से चीज जो क्राउड के साथ में काम करना रथे। जी। और एक एक चीज ला, एज अ लीड काम करत हस तो एक एक चीज ला ध्यान देके करना रथे। हाँ, हाँ। तो वो सब चीज में थोड़ा दिक्कत गिस हे। और हमर डायरेक्टर साहब इतना अच्छा रहिस हे, एक बड़े भाई की तरह, पिता की तरह हमन के ख्याल रखत रहिस, तो उतना दिक्कत नहीं गिस। जी। हमर परम आदरणीय धज्जू भैया जी, वो बहुत ज्यादा ख्याल रखे हमन के, तो उतना दिक्कत नहीं गिस कि ओला समझ में आत रहिस कि एमन एल्बम से यहाँ आए हैं, तो थोड़ा सा दिक्कत होही, चार झन के बीच में रहे खाए हुए ऐसे करके। जी। तो बहुत ज्यादा सपोर्ट रहिस हे हमन के पूरा, मतलब फिल्म के जितना टीम रहिस हे मन के। जी। ऐसे रहिस हे सर। जी मैम, अरे आपके नजदीकी जीवन के बारे में जानना चाहबो, आप मन कहाँ रहथव और का करथव, आपके शिक्षा दीक्षा का हे? मैं कोरबा में ही जन्मे हूँ, कोरबा में ही पले बढ़े हूँ। हाँ, 9वीं से 12वीं चांपा में भी पढ़े हूँ, मोर मामा यहाँ। बाकी मोर पढ़ाई यहीं होए हे और मैं एलएलबी कर चुके हूँ। अरे वाह, क्या बात है। और एमा तो बस मैं एक ठो कॉलेज के तरफ से कैंप गे रहेन, तो वहाँ डांस वगैरह करे रहेन, तो एक झन भैया मोला पूछिस एल्बम वगैरह करबे करके, बैकग्राउंड के लिए। तो मैं चले गे रहेन बैकग्राउंड के लिए, लेकिन मोला हीरोइन में ही ले लिस, तब से मैं हीरोइन ही करत हूँ। जी, जी। और सर के साथ मोर गाना आइस, जे बहुत सब झन ला पसंद आइस। जी। और वैसे ही करत करत आज फिल्म आथे। जी मैम, बहुत ज्यादा एक्साइटेड हैं आपके फिल्म ला लेकर। टाइटल बहुत ज्यादा यूनिक है, पप्पू के शादी में भारी टेंशन। जी मैम, आप मन एलएलबी करे हो, सर के लिए वकालत थोड़ी लगे हो पिक्चर में। काबर के तीन तीन चार चार तो हीरोइन हवय। कुछ कुछ हावे, वो तो पिक्चर देख के पता चलही का वकालत हे ते हा। जी, के भी नजदीकी जीवन के बारे में जानना चाहबो सर, आप मन कहाँ रहथव, का शिक्षा दीक्षा है? वैसे तो आप मन ला तो देखत रहिथन कॉमेडी उमेडी करत हे यूट्यूब में। मैं तो गाय गरुवा चरइया हूँ संगवारी हो, मैं ज्यादा पढ़ाई लिखाई नहीं करे हूँ। जी। 10वीं पढ़े रहे हूँ, 10वीं पढ़े के बाद में आईटीआई करे हूँ। बाकी गाय गरुवा, ट्रैक्टर वैक्टर, बनिहारी भुतियारी करत रहे हूँ गाँव में। ज्यादा ग्रेजुएट तो नो हूँ ना, मैं पढ़े भी नहीं हूँ ज्यादा। जी। जी सर, आप मन के दो ये फिल्म ला लेकर के ऐसे कुछ खास पल मोमेंट जो शेयर करना चाहो, गाना वाना भी गुनगुना सकत हो। गाना तो, गाना बहुत बढ़िया बढ़िया गाना है पिक्चर के, सब्बो गाना बहुत सुंदर है, जेमन एकदम दिल के करीब है मोर सब्बो गाना। गुनगुना का सुनाओ तो यूट्यूब में आ चुके हैं, आप मन जाके अमारा म्यूजिक यूट्यूब चैनल में देख सकत हा। और रहीस बात पिक्चर के वो पल, तो वो पल रहीस हे जब लास्ट हमन के गाना शूट होइस, तो सब एक दूसरे से बिछड़े तो थोड़ा भावुक हो गए रहेन बहुत ज्यादा। तो वो पल कि एक परिवार से बिछड़न टाइप के लगिस, इतना दिन से साथ में काम करत रहेन तो, हाँ, हाँ। तो वो पल बहुत याद आथे। कितना दिन के शूटिंग रहीस हे? शूटिंग तो अब्बड़ दिन चले हे भाई, रुक रुक के, रुक रुक के, थोड़ा थोड़ा, काय बारिश रहीस हे ना, तो लंबा चौड़ा चले हवय। जी मैम, आपके फिल्म के एक डायलॉग जो है, कौन सा डायलॉग ला बोलो? ट्रेलर वगैरह में कुछ हम देखे हैं, एक आध ठो डायलॉग सुना देते हैं अपन मन से। अच्छा ठीक है, एक ठो बढ़िया डायलॉग सुनाता हूँ। तैं मोर घर म रिश्ता लेके आ सकत हस। अगर मोर घर वाला मन तोला पसंद कर लिही, त हमर शादी हो जही, अउ अगर मोर घर वाला मन तोला पसंद नहीं करही, त हमर शादी नहीं हो सके। वाह, वाह, बहुत बेहतरीन मैम, आप मन नहीं, बहुत बढ़िया है आपकी एक्टिंग। अरे नहीं नहीं, अभी सीखत हों सर। जी जी, फाइनली आप मन के फिल्म के लिए शुभकामना, बधाई, निरंतर ऐसी फिल्म लेकर आते रहो। और का कुछ विशेष बोलना चाहत हा जो सर मैं नहीं पूछ पाया हूँ? आप मन सबे चीज ल पूछ डारे भाई, हो काय पूछहूँ कहत। बस इतने निवेदन है कि 3 जुलाई के आओ, अपन आशीर्वाद दे के जाओ संगवारी हो। आप मन के आशीर्वाद के ही कमी है, आशीर्वाद ला देहे बर सिनेमा तक पहुँच जाओ, वही काफी है। जी। बहुत बहुत धन्यवाद। Thank you so much.